आप मन सोचत हो सीआईडी के ऐसे हालत कैसे होइस हे? एला जाने बर आप मन ला दो दिन पहले जाए ल पड़ही। अबे अभिजीत, चेता दे एला, इसे नौकरी निकाल दूं एला। निकालना है तो निकाल देना। नहीं, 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 रहा, रहा। हेलो, हाँ। साहब जी, एक झन के मर्डर हो गे। मर्डर हो गे? ठीक है, हमन आवत हन। चलो, मर्डर हो। अरे, वो कोट कहाँ है बे? कचवा दे सर। अच्छा, कचवा दो, चल घर कोती पहिन लूँ। कहाँ होए मर्डर? केती होए मर्डर? मर्डर करने वाला फांसी के सजा होही। इही टाइम में तो आए के अभी। नहीं बाबा, मोर BMW के चक्का पंचर हो गे रहिस हे। काबर झूठ बोलथस सर, हमन तो पैदल आ हवन। वैसे मर्डर केती होए हे? ओती होए हे। ओती? ओती। चलो, follow me. Oh my God, कतना बेरहमी से मारे हे। ए का बदतमीजी हे। सर, ठीक कहे रे फॉलो करे बर। काय बकवास मत कर, सर्च कर। ओके सर। सर, गूगल में सर्च करो, धुन क्रोम में। फालतू के बात मत कर, सबूत सर्च करे ल कहे हों। सॉरी सर, सॉरी, गलतफहमी हो जा, सबूत सर्च कर। हाँ दादा, कुछ हाथ लगिस? नहीं सर, हाथ तो कुछ नहीं लगिस, लेकिन एकर मर्डर गोली से होए ला। ओ my God, एकर मतलब समझेस दया? नहीं समझे सर। एकर मतलब एकर मर्डर गोली से होए। मोला लागथे सर। ओ my God, CCTV camera. ओए बाबा, एती आ, एती आ, एती। हाँ बेटा, हाँ। हाँ, का होगे बेटा? ये कैमरा चालू है? हाँ, चालू है बेटा। एकर फुटेज कहाँ मिलही? ओ हाँ, मोर नौकर कर मिल जाही। दया, अभिजीत, एती आओ। जी सर। ये फुटेज ला जाओ, कोई ओती ले लानो, वो नौकर हे तेकर कर ले। जाओ जल्दी। वैसे बाबा, सब अपन घर में कैमरा लगाथे, ते बगीचा में काबर कैमरा लगा हे? बेटा, इहाँ बगीचा में कई झन मन बाहिर करे ला आ जाथे। बाहिर करे ला आ जाथे? हाँ। सर, ये देख, फुटेज मिल गे। फुटेज मिल गे? Yes sir. अच्छा, इही करे हे मर्डर। ओ my God, इही करे हे। दिखा तो, दिखा। ये दे। अच्छा, ये तो काली आय रहिस हे भागत भागत। अच्छा। बाहिर करे ला आय रहिस का तो साले हे। हाँ, हाँ, कहाँ गे रहेस तें? बगीचा में हागे ला आय रहेस? नहीं बाबा। झूठ बोलबे, डंडा ल खुसेर दूहूँ। नहीं, नहीं बाबा, तोला विश्वास नहीं है तो जाके देख ले। साले टुरा। अच्छा, एकर मतलब समझे दया, इही मर्डर करे हे। ठीक करे सर, बता देते, हमला पता नहीं रहिस। हाँ, हेलो भैया जी, सतर्क रहिबे, सीआईडी वाला मन ला तोर पता चल गे। बाबा, एकर बारे में कुछ बता सकथस? एकर बारे में तो ज्यादा नहीं जानो बेटा, ये ह अभी नया नया आए हे अउ लफू टाइप के हे, ओकर मन के ओ जगह अड्डा हे। उती अड्डा हे, उती मिलही? हाँ, उती मिलही। चलो, फॉलो मी। भैया जी, ये हमर मन बर बहुत सुरक्षित जगह हे। सीआईडी का, सीआईडी के बाप भी नहीं आ सके। भैया जी, सीआईडी ऐसी चीज हरे जो बाहिर ला सूंघ के बता देथे कि ओ का खा के हागे। बात तो सही है तुहर मन के, लेकिन हमर अड्डा कोई पता नहीं चलना चाहिए। भैया जी, ते चिंता मत कर, कोई पता नहीं चले। सही बोलेस ते हा, कोई पता नहीं चलिस, हमन चुपके चुपके आए हन। अबे, सीआईडी कैसे आगे रे? दिखत नहीं हस, रेंगत आहे, अंधरा हस का? शेर के वार और सीआईडी का रफ्तार, कोई नहीं रोक सके। बे, जाओ रे, मारो रे साले मन ला। दया, अभिजीत, लड़ाई करे बर तैयार हो जाओ। Yes sir. Sir, तहूँ तैयार हो ना सर? आज मोर मूड नहीं है, जाओ तुमन लड़ो, मैं बैठ के देखूं। अभिजीत, तहूँ मार अच्छा से। अच्छा मारो ला, दया। एक मिनट। वो कोट गंदा हो जातिस ना, ले मार ले। त सीआईडी ह इही प्रकार से यहाँ तक पहुँचिस हे। अब देखथन आगे का होथे। तुमन ला मारे से पहले बता देथों, ओला काबर मारों? त सुन। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया के। ए देख, मैं जीत गेंव। निकाल 5 रुपया। पैसा तो नहीं है। भैया जी, एला तो मार देस। चलो, चलो, पुलिस आ जाही, भगो। So sorry. भैया जी, मोला माफ कर दे। मोर घर में पांच बीवी अउ एक लइका हे। का बोलेस? नहीं, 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 एक बीवी अउ पांच लइका हे, मोला माफ कर दे। भैया जी, एसीपी सर के बीवी बच्चा है, लेकिन मोर तो अभी तक शादी नहीं होय हे। मोरो बीवी नहीं है भैया जी, छोड़ दे। भैया जी, एमन ला छोड़ दे, एमन तड़पत हे। अउ मैं सुने हंव, जवान लड़का मन ला मारथे, त ओकर आत्मा परेशान करथे। ठीक है, छोड़ देंव तुमन ला, लेकिन आइंदा से मोर खिलाफ ऐसे केस करहू, त जिंदा नहीं छोड़हूं तुमन ला। हाँ भैया जी, तोर खिलाफ कोई केस नहीं लेन, ते छोड़ दे, हमला माफ कर दे, माफ कर दे। माफ कर दे जी, माफ कर दे, माफ कर दे। जा, छोड़ रे ओमन ला। जी भैया जी। धन्यवाद भैया जी, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद भैया जी, धन्यवाद, धन्यवाद। ते ठीक करेस, मोला बता देस, नहीं तो ओमन ला मार दे रहतेंव, तो ओकर आत्मा मन मोला परेशान कर डरतिस। शेर का शिकार और सीआईडी का वार कभी खाली नहीं जाए।